वो बलौदाबाजार जिला के। भाटापारा अउ सिद्ध बाबा रोड म माल धक्का कना गाड़ी लोडिंग अउ अनलोडिंग कराए गए भूरूराम यादव के साथ दू मोटरसाइकिल म सवार छह लोगन, जेन चाकू, डंडा अउ दूसर हथियार रखे हुए रहिन, जान से मारे के धमकी देवत अउ लूट करत हुए नकदी लेके मौका ले फरार हो गइन। पीड़ित ह थाना म रिपोर्ट दर्ज कराइस, जेकर बाद पुलिस ह मामला ल गंभीरता ले लेवत हुए आरोपी के पतासाजी करिस अउ एक नाबालिग समेत पांच आरोपी ल गिरफ्तार करे हे। उहें, एक आरोपी अब भी फरार हे। रात लगभग 2 बजे रात्रि को सिद्ध बाबा रोड के पास मालधक्का रोड में ट्रक ड्राइवर खड़े थे माल लेने के लिए, तो दो गाड़ी में छः आरोपी आए और उनसे मारपीट करके उनसे 700 रुपये और एक मोबाइल चोरी कर, लूट कर ले गए, जिसमें एक घटनास्थल निरीक्षण पर एक मोटरसाइकिल जब्त की गई। इसकी पतासाजी पर एक नाबालिग सहित पांच आरोपियों को गिरफ्तार किया गया है, जिसे माननीय न्यायालय पेश किया गया है। एक आरोपी फरार है, जिसे जल्दी गिरफ्तार किया जाएगा। इहाँ रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।